ए मलकिनी, बोड़ा लेकर के कहाँ चल देनी है? कोची ले ले जाही बोड़वा में? धन है और कोची है, जाय थी कुमरा भैया घर से दिया ढकनी लावे, तोरा हाउ कुछ फिकीर? धत तोरा बहिन के दाम का तू बैले हैं। धनतेरस के दिन धान बेचे के चाही, घरे नगद पैसा ना हलाओ। कोड़िया, हमरा भीरू नगद पैसा रहतल तो धनवा बेचल हमरा शौक लागल हलाय। हाउ तोरा भीरू देही ना 200-300। तोरा भीरी दियो ढकनी भर पैसा ना हाउ, हमरा तू बुद्धि सिखा रहा न है। सुने था ना भैया कैसे कैसे बोल रहा है, लगे थे कि हमरा 10-20 हजार रुपया जमा कर ला देलकै है। हमरा भीरू पैसवे रहते हल तो हम धन ले जीते हल दिया ढकनी लावेला। ता तोने दिए ढकनी लावे लगेला रानी हो तो धनतेरस हो तो सर सामान नहीं किनवाई? पूछा ना अब का खरीदते कि ना खरीदते से ही न जाना। आज धनतेरस है तो कोची खरीदबे चने सर भाई? होती है तो धोती है, न तो लंगोटी से काम नहीं चला है। सोने चांदी खरीदते तो लक्ष्मी मैया खुश होता थी, एगो हम झाड़ू खरीद लेवे। एक और फुट्टा कहाँ है कि खाली एगो झाड़ू खरीद लेवा? एक महीना पहले भांजी था ना भैया कि आपकी धनतेरसों में एगो पीतल के सूप ले दवा, छठ पूजा करे में बड़ी दिक्कत होवा, एगो पीतल के बाल्टी ले दवा, एगो पीतल के बटलोही आ एगो पीतल के लोटा, पूजा करे में बड़ी दिक्कत होवा। ई घड़ी कहाँ है कि खाली एगो झाड़ू खरीद देवा? काहे हो बिनसर भाई, भांजाई ते कर के देखाई। ई खाली भांजी भरावा भैया, एकर करनी धरनी कुछ ना होवे। एगो बात बोलते एकदम महाराजा नियन, कभी का तो कि पूरा घर में प्लास्टर करा देवे, कभी का तो हियां से वहां बोंडी मरवा देवे, कभी का तो मुर्गी फार्म खोलवाए, कभी का तो बकरी फार्म खोलवा। ए चनेसर भैया, कारा नहीं तो कम से कम सोचा तो ही न हो। अब सोचे में आदमी के कौन बुराई है? अब लक्ष्मी मैया के कृपा होते तो एक दिन बड़का आदमी बनबे करबे। बड़का आदमी सोचे से ना, मेहनत और दिमाग लगावे से बनाए। बिनसर भाई, सबसे पहले धनतेरस में कोची कोई सामान लेवल का नहीं आल जाकर के ले आज धनतेरस आओ। आज धनतेरस है तो मर्द तने जो भी बनते से बर्तन सरतन खरीदबे न हो। जो तू जो दिया ढकनी लेकर के आओ। जाई जरा ठेकेदारवा, एकरा बहन के बड़ी दिन से पैसा बाकी रख ले, उसे दे ना रहले है। कायने परबो त्योहारवा में दे है कि नहीं दे है। ए मलकिनी, ठेकेदार साहब घर ही हथू? काहेला खोजी था हुन जी, घरे ना हथुन, गया गेलथुन है। गया गेला तू तो हमरा पैसा दा, आज धनतेरस है तो कुछ सार सामान खरीद भाई। कौची के पैसा खोजा जी? मलिकवा से न खोजबा हा, हमरा ही पैसा है। 10 दिन काम कैलियो से पैसा न दिलको है, 2-3 महीना से बाकी आओ। देख ले, लड़ाई हो जी तो ठेकेदारवा से। लड़ाई करवा की का करवा से जाए, अभी ऐताथुन तब बात करी है। आज जाए थियो बिना पैसा ले ले, उ जखनी है तो तखनी पैसा ले करके जीवो, बड़ी दिन से उ टहला रहा है। ता दिन भर बैठल रहा, ऐताथुन संझा के। आप सांझा के आवो चाहे जखनी आवो, लेकिन बिना पैसा ले ले तो आज जीवो न। ए बाजी, आज है गाड़ी लाइबे हो, आज है न धनतेरस है, कुछ पैसा काम रहले हो तो दहन ने। त का ये कहनी के गाड़ी के पैसा जमा कर दिलिए रे, तब कोची खोजाही? अभी बुकिंग करलिए बाजी कि धनतेरस के गाड़ी हमरा चाही त चाही। अभी 60,000 रुपया जामे के लिए, 40,000 रुपया और देवे तन देता है। तो हमरा ही पैसा कहाँ रे? वही भैंसिया बेचलियो से 20-25 हजार रुपया बचे था। लाओ ने जे हो से। अरे तोरा ही पैसा कुछ गाड़ गुड़ के रखने से हाव, लाओ दे, गाड़ी लाव जाई थी आओ। हमरा ही पैसा कहाँ से आइला? देना हल जमा करेला। बहन के कर्म नौटंकी ना हो। तोरा ही पैसा गाड़ी आई तो कमी की ले चल नहरा, ले चल बाजार, ले चल सड़ुआ ही, अभी घड़ी काहे की पैसे ना है? जैसे पैसा रहतो तब न देवो जी, अंधा ही बोला है। तोहरा ही पैसा ना हो भौजी? हाली सरकार दिल को 10,000 जे का कैल है? बहन के मेहरारू ही पैसा पहुँचाए दी ना, 10,000 में अलबा ला गेले की देखी ने घरे से मिला जुला करके एगो मंगलसूत्र बनैल के। अलबला कोची गेलै? ठीक करके सरकार कम से कम 10,000 रुपया दिलकै तो एगो चिन्हा तो बना देलकै। जब देखते तब याद पड़ते कि सरकार पैसा दिलकै से एगो चिन्हा बनेलिए हन। सरकार 10,000 रुपया तोहरा चिन्हानी खरीदे ले दिल को हल जी कि रोजगार करे ले दिल को हल? हाँ, 10,000 में का पार रोजगार खड़ा होता है, एगो बकरियो तो ना खरीदते बाबू। ए, ई सब छोड़ा हटाओ ने हो, लाओ ने जे हो से देने आओ, हम कर रही व्यवस्था। चल, चले ने दे यो। हियाँ बैठल कौची करे बिनेसर भैया? अरे पैसा के चक्कर में बैठल ही हो यार, आज धनतेरस है, कुछ सार सामान खरीद दिया हाल। देखी ना ठेकेदारवा घरे है ये ना है। अरे ठेकेदारवा ना है तो ठेकेदारनिया घरे है न हो। ए ठेकेदारनी, इसको पैसा दो, आज धनतेरस है, कोई सार सामान खरीदेगा। अजी घरे ना हथिन जी, गेल हथिन गाया। इनका कहली ना कि जा घरे सांझा के अताथुन त गुलगुलीवा नियन दुआरिया पर बैठल हथी से बैठल हथी। सुन ले रही ना हो, कामा करावे वाजी करवा ले अथी घड़ी पैसो मांगे आवे तो का अथी गुलगुलिया है। मनो हम गुलगुलिया ये हो, कोई रोजी रामा ना है हमरा। त तोहरा एक बार कह देलियो कि जा घरे अताथुन सांझा के, त हियां बैठल को चिकारा। ता हम अपन चूचा बैठल ये तोरा कुछ नाश बिगाड़ करे थी हो। आते ठेकेदार तो हम अपन पैसा ले करके जीवे। निर्बांसा वाला कहला ऐसन ऐसन से काम करवावित रहा है। सुने था ही न हो कैसे चमक करके बोला है। उगड़ी साइडवा बांधले से भोरवे से जा करके हमरा ही बैठा रहा कि भैया चला चल करके जरा साइडवा संभार दे, एको लेबर ना तू सब भाग गेल तू है। आई घड़ी पैसो मांगे आवे तखनी के दांत लगा है। अच्छा जाए न तो ठेकेदारवा आए तो बात कर यही मेहरारुआ से कुछ बात कर रही। ना हो आज बिना पैसा ले ले नहीं जीवे तय चाहे जे हो जाए। तब बैठल रहा कहने कखनी ठेकेदारवा आई तो। हेलो प्रणाम भैया। हाँ बोला कुटुम, का बात है? काहे थले भैया की गाड़ी लेवे जाए थले, कुछ पैसा कामे थले हो तोहरा भेरी मदद करा ने दे देबो। कितना पैसा कामे थो जी? ज्यादे ना 20,000 रुपया करा ना। अच्छा ठीक हो, भेज दियो। कौन गाड़ी ले था जी? लेवो तो देखवा हा ना, पहले पैसा भेजा ने। ठीक हो, भेज दियो। चल काम बन गेलो। आई जी कहने से आई था जी, रौकिया के पापा के देखला है। रौकिया के पापा बैठल हो ठेकेदारवा के दुआरिया पर। कोड़िया कहल कि धान 1300 चल बाजार सार सामान खरीद देता हुआ बैठल कोई चिका रहा। का बिनेसर चाचा हिया बैठल कोची कराई हो? आ 2 साला पैसा बाकी ठेकेदारवा से मांगे लिया कोची करवे। ता ठेकेदारवा घरे ना हो तो ठेकेदारनिया घरे है ये हो, मांग लेने हो। ए ठेकेदारनी देही एकर पैसा। ई खाली हमरा भीरी बैठ के बेइज्जती करवावित हथिन जी, हमरा भीरी पैसा है और ठेकेदारवा घरे है ना है। मनो ज्यादा बेइज्जती लगे तो हमरा पैसा दा, हम चल जीवे, हमरा लेट ना होवे था। हम ही कमबैलियो हल तोहरा जे हमरा से मांगा है। ता तू चुपचाप रहा, हम अपन बैठल हूँ, जखनी ठेकेदार अते तो हम मांगवे। ठीक का बिनेसर चाचा, एकदम बैठल रहा, सब पैसा लेकर के जी। हाँ चल। कहाँ तमतमाल जाता है बड़की? जाय थियो दीदी, छोड़ा के बापा का तो बैठल है ठेकेदारवा के दुआरिया पर, बाजार जाला है आओ। हमरा छौड़ा के बापा 4 दिन कमाइल के से पैसा न दिल के पैसा मांगल तू, चल तो हमू मांगैया। का बिनेसर भैया एने बैठल ही हो? अरे यार ठेकेदारवा ही पैसा बाकी से मांगे लिया कोची करे लिए, कह रही हम छठियारी खाए लिए है। हमहू 4 दिन काम कैलिए जे पैसा नहीं दिल के हो, घर ही है। आप घर ही में नुकाल है कि कहीं गेले है? मलकिनिया तो कहा है कि गया गेल है। हाँ जी ठेकेदार साहब गया गेल तू कि घर ही है तू? आइन जी सबके पैसा बाकी हो जे आज तक लगलो हल मांगे के, और पहले से सब कहाँ गेल हाल जी? अरे पहले से मांगने हलिए तो काले पैसे नहीं है, तो आज पर्व त्योहार है तो कुछ नहीं देता है। आई जी हिया बैठल कोची करा जी, कलाहा की बाजार चलवे ही बाजार होई था। अदा तेरी के तो पैसवे न मांगे लिए है, बैठल तो ही है दे ताम ने, बाजारिया में ऐसी मुँह खाली दिखावे जी आए। ए भैया ज्यादा बेइज्जती ना करा, तोहर पैसा बाकी हो कल हम घरे भेजवा देबो, तू जा यहाँ से। ऐसन तू बात बोला ही, आज धनतेरस से कुछ हम सार सामान खरीदवे, आज तू हमरा पैसा दे आज। ताय अभी कहा कि पैसा दा, ता अभी पैसा तोहरा कहाँ से मिल जतो, घरे हाइये ना हथुन ता। तोहरा पैसा दे दिल को जी? हाँ तेरी के हमरा कहाँ से दे दिल, भोरे से बिनेसर भाई धरना दिले सेरा तो देते नहीं है, सुनित नहीं कहे थे कि ठेकेदारवा घरे है ये नहीं है। एकर कामे न करल खोजा तो अनिक तो लगल करा को कहीं कामे न मिले, एक कहीं ठेकेदार ना है। मनो नहीं करता थी ई सब तो हमर धंधवा बढ़ जेतै, दुनिया में लेबर के कमी है। मनो लेबर के कमी ना है त कामा करा के पैसा देव को है ना, दत लगा हो पैसा देवे में। मानो तोहनी पैसा मांगे आइल है कि लड़ाई करे आइल है से न कहा। लड़ाई काहे न करवाओ, लेबर मजदूर के पैसा खा करके अपने बिल्डिंग ढालाई अब बोला ई तो झाल लगा हाव। ऐसन बोला लगा है जैसे तोहनी के पैसवा से बिल्डिंग वर ढाल लेली है, धार ले ही 2-4 लाख। अरे 2-4 लाख ना धार ले, 2,000 हमार धार ले, तब ना तोर दुआरिया पर हम अलिया। भीख मांगे ना नहीं अलियो। तू बड़का ही तो अपना लिए, हमरा लिए ना। चल चुपचाप हमार तू पैसा दे। हाँ भाई, हमरा 2 रुपया का औकात है, हमरा धार ले तब तोर दुआरिया पर अलियो के भीख मांगे थोड़ी ही अलियो है। बड़का ही तो अपना लिए कि हमनी के लिए? ए सुना, दुआरिया पर चढ़ के ज्यादा बेइज्जती नहीं करा, हम फोन लगावा हियो। हाँ, कहाँ हूँ जी? हाँ, गया में ही आओ, कोची का है, बोलना। तू गया में है और विनेश्वर भैया और धनेश्वर भैया आ करके दुआरिया पर बेइज्जती कर रहा थुने। कितना कितना ये सब के पैसा बाकी है जी? अरे छोड़, हटाओ ने, बाकी है तो हम आ करके दे ही ने, कह दिए कि कल दे देवे। तू कहा कि कल दे दवाई, सब भोरे से आकर के मऊ भतार दुआरिया पर धरना देले हथिन। कितना बेइज्जती लगा है। तू खाली बतावा ना, कितना कितना बाकी है से। विनेश्वर भैया के 4000 है और धनेश्वर भैया के 1600 है। कह दे ने संझिया का करके दे देवे। धरना पर काहे ला बैठल हथी? मन हम लेकर के भाग जीवाई, भगेड़ू ही आए। ठीक हो, रखा है। आज के बाद ये सब से काम नहीं करावे लगी है। तोहरा लेबर नहीं मिलो है खानी नियन जे दुआरिया पर आकर के ये सब बेइज्जती कर रही है? बेइज्जती कोची कर रहा ले, दही तो फोनवा, हम बात कराइए। बात को करता है, रखा चुपचाप। बड़ी घटिया ठेकेदार हो। हरी मिस्त्री भी कहत रहा हमरो पैसा रख ले हो, लोहा काटा ऐसे भी कहत रहा हमरो पैसा रख ले हो। ऐसी एकर साइड पर कोई लेबर काम करे नहीं गई थी। बहन के कमल लेवे लगी रहतो ना तो एकदम करेजवा में घुस के ले लेतो। भोरवे से जाकर के घर पर बैठा रहतो, ए घड़ी पैसवा देवे में गांव फटा है। ला, 4000 हलो ना। आज के बाद तू हमर साइड पर काम करे ना जाइहा, कह दहियो। और हमर नहीं दिन ही। ला, तोहर 1600 हो ना, पकड़ा। आज के बाद तोहनी हमर साइड पर काम करे ना जाइहा, ना तो 50 गंडा गाड़ी देबो। काहे ला जीते तो साइड पर? तोर भातरा नियन कोई ठेकेदार ना थी। तोर भातरा पूछा तब जाती कि ऐसे जाती? अच्छा जा, पूछको से पूछको, आज के बाद नहीं पूछतो। लगे थे कि नहीं पूछतो तो हमार मर्दानवा बैठा रहते। तोरे बिजनेस के वजह से हमार घरवा चल रहा है। अरे चले न, काहे ला बतरस कर रहनी? हमर पैसा मिल गेले ना। दिल को लक्ष्मी मैया छपर फाड़ करके रे। एक काम कर, तू ले 50,000 पकड़ और 10,000 मुरवा, 60,000 रुपये तू लेकर के घरे निकल और 10,000 से हम खेला ही भाई थी तो आओ से न तो जाए झमेला। लगा साधोपुर वाला कुटुम्ब है रे। हाँ, मोछुए तो है। का कुटुम्ब, पूरा पैसा गिन रहा है जी, खर्चा पानी नहीं करवा? है बहन के, कितना खर्चा कराइएगा जी? जितालियो 60,000। काउची में से 60,000 जीत गया जी? बड़का जुगा हुआ है जी, देखे तो ना सामने हमरो भी नालो 2000 रुपया करी। लाओ, दीपावली में किस्मत आजमावा है, लक्ष्मी आवा है कि जा है। मार लियो एकरी बहन के 60-70 हजार रुपया। 60,000 भेज दिलियो घर और देखा 10,000 ले लियो। फिर जाती खेले, आती तो आओ न तो जैती झमेला। चलवा। चल, तोरे दिना दीपावली में हमू किस्मत अजमावाइए, 1000-2000 रुपया फेंकाई है। अगर किस्मत साथ दिल के मोछुआ नियन तक कामे बन जीता। ए तोहनी जरा आगे बढ़े ने, आवा यो, हमरा जरा मैदान बुझा रहा है। कौची राते खाले लाल जी? अदू तोरा बहन के, खाइबे को चीज है? रोज खाई से खैलिया, अलाव को चीज खैलिया। चल चले ने, विनेश्वर भाई के आदत हो गले, कामों पर आए तो 3-4 बार लेटरिन जाए। अरे भैंस मारा, चल बहन के, तोर किस्मत साथ नहीं दे रहा है। अरे रुक नहीं यार, मुरवा कम से कम लौटे देने चला ही उन्हें। तोरा रे बहिन के निशा लग गेलो है, मुरवा लौटावे के चक्कर में ऐसा नहीं लुटाइयो ना जीमा। चुपचाप बैठने बे, माथा काला खराब कर रहा है। दे भैया दे, बेगी रह लो 2000। चला उतरत जा आगिला। तू धनतेरस के कोची कोची खरीदवी बड़की? आप कोची कोची खरीदते से मालिकवा जाते हैं, खरीदते वही ना। बोला चाचा कोची लेवे ला है? आप कोची लेता तू से मलकिनियन न बोलता तू हो, बोली ने कोची कोची ले मही से। लेवेला तो है बहुत कुछ, तो 4000 रुपये हो तो भी तो सर सामान लेवेला है। आधा तेरी के जे तोरा लेवे ला उस अपने हिसाब से लेवे ना, और पैसा हम रख लेना ही आए। पैसा रख ले है तो तोरा जे लेवेला उसे ले ही ने। वही ने पूछे थलिए दीदी लेवेला है 2-3 सामान, तू कोची लेवा है? हम ना कुछ ले वो बेटिया काल की पूजा करे वाला खाली एगो डालिया ले ली है। ता खैनी उनी बनावे ने धनेसर भाई रख ले ही, लेवे दे नोखनी के कोची कोची लेता थी। ओखानिये ठीक दाम साट करा थी, हमनी से तो ठाक ले थी, ज्यादा पैसा ले थी। ई सामान के कर कोची गिर गेले बप्पा, लगा पैसा है। या लक्ष्मी मैया देला तो एकदम छपर फाड़िए के। चल बेटा अब घरे, अब धरती वाला टोटो चलावे जरूरत ना हो। ए कुटुम हमरा एकदम चक्कर नहीं ना आवे तो कुछ ना समझ में आ रहा लो है, लेके चला घरे। बहन के मारबो 4 जूता, हिम्मत ना रहो तो जुआ काहे ला खेलाई बे, एरा में तो हार जीत होते रहा। ए दिना जी ले चला एकरा। बहन के 1000 हारले तखनिया हम मना के लिया जी, सुना है सुर लग गेले। बहन के गाड़ी लावे जाए तलिए सब पैसवा हार गेलिए, अब हमर गाड़ी कैसे आते कुटुम? बहन के कैसे आई तो से हमको जानी हुए, हमू तो अभी 10,000 रुपया लेके बैठली से 7,000 हार गेली, 3,000 बचे थे ला एरा से आज तो। भाग बहन के इतना में का फौरन होते बे, 25,000 रुपया रख ले से सब सुर में हार गेले, और ई घड़ी काहे गस्ती मारा है। जुगा सूरी के चीजें है जी, ऐसी लोग गाड़ी घोड़ा घर द्वार हार जा है, लगल कर तो आवाज जीते आवाज जीते। चल ने ता आप थथुनो मलकावे से फायदा हाव आ गेलो गाड़ी। बहन के मलकिनिया बजिया बड़ी बोलता थी ना कहीं दिना के जुगा में हार गेलो है, कह देवे कि धोकड़िया में रख ले ली कनी केने तो गिर गेलै। चलने तेरे बंदर मुहा खटाई चढ़ के तो उजर होइए गे ना, अब कुछ न कुछ बहाना तो लगा भी नहीं पड़ता है। चल चले जो हो गला, कितना के बिल बने नी? तोहर 4 सामान हो 4800 होलो, इनकर एक सामान है 1200 रुपया होले। 4800 कैसे हो गले जी? तोहरा हम कह दिलियो 4500 दो, 4500 से ज्यादा ना देबो। अच्छा जाने भाई 4500 से दा। दहा 4500। हाँ देखा ही मेहरारुअन कैसे लड़के काम करवावा थी, हमनी काम करवे में ही जेका तो से दे दे में ही। अरे आही पप्पा ओ ऐसे करें बिनेसर भाई कोची लो हो? मार देते हैं पैसवा ना है हो, धोखाड़िए में रखा लिए हाल कने गिर गेले बप्पा। कोड़ फुटा कैसे तू पैसा रखा है से भुला जाओ, देखी ना धोखाड़िया में बढ़िया से। तोरी बहन के देखे ना हिया एकरे में रखा लिया हाल है ना। कि टोटोइया लग भाड़वा दे रहल तखनिए का कनु गिर गेलो हो? नाय हो, टोटोया वाला के भाड़वा ऊपर का धोकड़िया में 20 रुपया रख ले हलिए से दिलिए और बाकी सब पैसवा ई वाला धोकड़िया में रख ले हलिए हो। हाय नाय कने गिर गेले बप्पा। कितना हलो जी? महाराज तहने 4000 रुपया ठेकेदारवा दिल के से हले जी और 8000 रुपया हम रख ले हलिए, टोटल 12000 रुपया हले, कने गिर गेले बप्पा। बापा हो बापा, 12-12 हजार रुपया केने गिरा देला जी? लैट्रिन कर थला उन्हें का गिरा देला, देखा ना जा करके। फिर बासा वाला हमार घर में आग लगा करके रख दिल को बहिन। एक पैसा हमरा ना दे तो रखेला, सोचा है कि हमार पैसा खो जेता है, सब अपने रख ले रहा है। देखी नहीं गई थोथुनवा कैसन कर ले है चुटरी निया। दा तोरा बहिन के, तू तो हमरा माथा खराब करके धैले यहाँ। चले ने ए भैया, ए जे सामानवा लेल से दे दे भैया, पैसो मिलतो तो मिलतो, ना तो कल हम तोरा दूसर पैसा पहुंचा देबो। ए भैया, हम हाथ जोड़ियो, धनतेरस के दिन उधार नहीं। एक तो इन साल पैसा के चलते माल कम गिरेलिए। चल चले ने तो सामानवा धारे ने तो आप देखा ही कोची पैसवा है ना हो तो सामानवा कोची से खरीदा हा, उधार देवे ला कहो है ना। जो जो जाकर के देखे नहीं, जैसे जैसे आवा न वैसे वैसे कैसे रखा न कि गिर गलो। अरे खैनिया वाला प्लास्टिकवा ना हो भाई हो, ओकरे में घुसा करके रख दिलिए हल, पता न कने गिर गलो बप्पा। एकदम माथा तो हमर खराब लग रहा है। चल चले ना। कौची बोलो दीना, गाड़िया ना लाइल हल जी? दूर बहिन के, गड़िया को चिलैयो, पैसवा सब दिल को तोर पहुनमा, कने तो गिरा। हुमा गेली तो कहो पैसवे ना हो, कने तो गिर गिलो। ओय हो बाप्पा, ई का कैल है बाप्पा? आज आवा हथुन मलिकवा ता तोरा पूछा हथुन। बहन के तो कौची करिए, आगे वाला पॉकेटिया में रख ले हलिए, केने गिर गेले से कुछ पते नहीं चल रहा। कहाँ रहा ध्यान? तो निशा में रहा है, दारू पी ले हल है। पैसा रखने से हमरा याद न रहते कि हाँ, हम यहाँ पैसा रख ले लिया। कौची हो लेगे? हो तो कौची, गाड़ी लावे लगी पैसा दिल हल, कज निकलने तो पैसो गिरा दिलथुन और गाड़ियों न लेलथुन। कानू गिरा देने की लुटा देने रे साला, तो थुरमुआ काहे गिर गेला है? नाय बाजी, देखी वाला धोकड़िया में रख ले हलिए, कने केने तो गिर गेले जे हमरा सुरते ना है। काहे सुरते ना है? मारबो साला चार जूता। निशा में रहे, दारू पिलानी रे? नहीं चचा, दारू ताड़ी कोची पीते, हमू तो साथे साथे ही है। काने काने गिरा दिल के से एकरा सुरते न है। 100 रुपया के पेट्रोल खाली लेल के हमार गाड़िया में और हुमा पैसा निकाल करके दिल के ओकरे में से और फिर रख के भी धोकड़िया में हम देखे थी। ओकर बाद एजेंसिया में जाके कहा है कि हमरा ही पैसे ना हो, सब कहने तो गिर गेलो। ई साला हमर संपत्ति में सब आग लगा कर रख देते बाबू। तहिए मना कर एक पुराना गाड़ी मत ले रे, मत ले रे, नया गाड़ी लिए 4 महीना बाद लिए तो करके नया बाजी बढ़िया गाड़ी ले लेबे की फिर देखा गाड़ी में 20,000 रुपया लगा का और कैसे कैसे करके वो गाड़िया के 10,000 में बेच दिल। तो एकरो से कोई बुड़बक होते हो और देखा नया गाड़ी लग गेला से कैसे कैसे करके आग लगा करके चले ले। त कौची करिए बाजी, जानबूझ के भुला दिलिए हो। साला हुड़र मुहा, तो बोल ना सक रहे हैं हमरा से तो हुर दुआ के की मर्ज में फरफरा करके तू हमर संपत्ति में आग लगा करके धैले हैं। चल निकल हमर घर से निकल। अरे छोड़ने चचा, अब जे होले से होले, अब केरो परिवार में मर जाए तो कैसे संतोष कर रहा है? तोर तो पैसे भूले लो। पैसवा कमा में कुछ लगा है बाबू, जे क्षण भर में लुटा दिलकै। 25,000 रुपया भैंस बेच के रख लिए, तोरा सामने दिलिए। हे लक्ष्मी मैया, दिवाली धनतेरस के सबके धन देहु, हमर धाने लूट लेला, हमर दिवाली कैसे कटत मैया? काने मैदानवा करे गेले हल कोड़ फूटा, ओने जा करके देखे ना, ओने तो ना गिर गेला? मैदानवा तो ओने कैलिया, रुके तिये, हम आवइयो देख ले। ठाकुर जी। ना एने कानू ता रहते आल ते मिलते आल ना। कोड़ फूटा कहाँ है कि ना है? सब आग लगा करके धर देली तू। है उबिया करके बोलना ना तो मार के ही एड़े मुँह के खांदो बलदेवा वाली। भुला गेले तो आप का करिया? तू ही कमा करके धनियाल। कोड़ फूटा है कहाँ है कि भुला गेले त का करिया? हमरा से इतना पैसा भुला देता तो नौ नतीजा करके घरवा से तू निकाल देता हियाल हमरा। घरवा से निकाल देती अल बहन के, तू सब आग लगावाई। भोरी ने कही थी कि धान 1300 धान नहीं बेचे, धान नहीं बेच, इका धान बेचनी तो धान लुटाई लाओ। चले ना तो हुआ कोची कराही, कोई निघारी छूट गेलो हो। रुके ने, कहीं पानिया चूरिया लोहा तो नहीं गिर गेला है, अब ये देख ले। का लक्ष्मी मैया पर अब त्योहारवा में हमरा दम निसार कर देला। अब तोहर पूजा पाठ कैसे करबो मैया? ओकरा कहला हिर रहला है जी, पैसा गिरते से कदवा में गड़ जेते, कसी कहला। देख ले ये ना है एतिये तो पनिया छू लिया हल। चलना तब तो गेवे कैला कोढ़िया या मिले वाला हा। सुनलियो कि का तो तू पैसा वैसा भुला देनी हो बिनेश्वर भाई। आ हो दिवाली हमारी इंसाल एकदम निसार हो गलो। 12,000 रुपया रख ले लियो, देखी वाला धोकड़िया में काय ने कन्ने गिर गलो से हमरा कोई होशे ना। तो तोरो बेटवा के तो पैसा भुलाइए दिल को हो, सही बात है। अरे हमार बेटवा कहीं भुलैलकै कि जुगा तुगा खेल के हार गेलै, ओकरा पर हमरा विश्वास बा, कहा तो है भुला गेलै। तू तो कहें कि बेटवा जुगा खेल गए। बिनेश्वर भाई कौन जुगा खेल गए जे 12,000 रुपया भुला दिलकै? आ दू तरीके छोड़ा हटाओ ने, का करिए ता मर जी चिंता से, ऐसा पैसा फिर दूसर ना होता है। कृष्ण भगवान का हालतिया न हो चनेसर भाई कि जो हुआ से अच्छा हुआ, जो होगा से भी अच्छा होगा। खाने कुछ अच्छा होए वाला होते से भूल ले। चले न ता इनसे दिवाली साथे साथे काटता है, दोहा हुआ ना पड़ता है। पैसा भुला गए तो भुला गए, तो का करबै, ओकरा खातिर जान दे देबही। अरे हाथवा में पैसा रहा है तो कुछ अलग उमंग लगा है चनेसर भाई, ऐसे ठिसैला नियन लगा है। अरे चल ने, लक्ष्मी माई के कृपा होते तोरा से ज्यादा देता थी। चल अभी ना यार, संझा के जाए थी जरा सा मशीन पर हमरा नवारी लावेला हा, जानवर के एको गौत न होना ले, वो तो मेहरारुआ बड़ी बोलता। दो तरीके चले ने, झटके से मार के निकल जेबे के हमनी का बैठकी करबै। कौची करिएगा जी, उधर हल्ला हलगामा सब शांत हो गया है, माल वैसी रहेगा पढ़ल की बांटिएगा। तो एक काम कीजिए ना, जो नगद है चाहे रात में बांट लीजिए, बाकी जो सोना चांदी बचेगा तो उसको कोची कीजिएगा, बांटिएगा कि कल बेच के बांटिएगा। आधा तेरी के सोनवा चांदिया जे सब बेच देना, बेच करके जो पैसा होते से तीनों बांट लेबै। घर वाले जमिया धराइला पूछता थुन मेहरारुअन की कहाँ से लैला, सब पुराना पुराना सोना हो। तो ठीक हो, जो नगद हो जाए रात के बांट ले, बाकी सोनवा कल ले जाके बेच के जो होते से सब मिल के बांट लेवे। दोहावा तो पर ऐसी ना दोहावा हो भाई जिया हो भाई जी, दोहावा पर यही माजे। तोरा बहिन के रे गांजवा में से कुछ निकल ली बापा। तोरा बहिन के रे सोना चांदी पैसा बांध के गंजवा में घुसावल हले बापा के रख के। हे लक्ष्मी मैया, इतना मनी सोना चांदी पैसा देखा करके हमरा चमत्कार दिखावे था कि सपना दिखावे था माता। कौची वैसे गमछी हम बांध के ले आवे थी हो बिनेश्वर भैया। ई मशीनवा पर थोड़ा सा घेवारिया में भिंडी रोपल है बाबू, वही टूटले से ले आवे थी। भिंडिया अपने अपने खाइमी, हमरा नहीं देमी। अच्छा अभी छोटा छोटा 2-3 दिन न टूटतो न तब तू ही तोड़ लिया। ए जल्दी इधर आवे ना। कौची लेकर के आयल है जी से जल्दी ने आवे कहा। तेरी के पहले केवाड़िया लगावे ना। कौची लाइल है जी से केवाड़िया लगावे का था हमार। देखी एगो कहावत है ने कि लक्ष्मी मैया जरा दया थी सरा छपर फाड़ के दया थी, जितना लेलथी नौरा से 4 गुना दे देल थी। आई हो बापा, इतना सोना चांदी पैसा कहाँ से लाइल है जी? केकरो घर से चोरा के तो न ले आइल है। न तोरा बहन के आज तक ला हम केरो एगो मुर्गी ने चोरैनु, हम सोने चांदी चोरावे लगलिए। गेलिया नवरिया लावे ते गांजवा से घींचे थली नवरिया, त ऐसी मोटर या घात दा कर गिरले। लगा एकरा बहन के कोई चोर चोरा करके अपन गांजवा में घुसा करके रख दिल के हल। ओय हो बापा, कौन चोरा के अपन गांजवा में घुसेड़ के रख दिल के हाल। और चोरवा जाते गांजवा में ना मिलता तो चोरवा फिर अपने घर आईता। हाँ हमर कपार अइते ते देखल जीते। एक काम कर ले, पैसवा रख और चल सोनवा चंदिया के लरिया वाला खेतवा में गाड़ दे हिये। ऐसी ने बजिया करल करा हल, तलाव पलो चोरा करके लेते तो जमीनवा में गाड़ देतो हल और निकालबे 6 महीना बाद। सोना चांदी का जमीनवा में सड़े के चीज है कि गल जीता है। हमरा बड़ी डर लागे थवा जी। तू चुपचाप रह, कुछ ना होता। हमरा लक्ष्मी मैया दिल थी, हम जा करके केरो चोरी डकैती ना करे के लिए है। अब लक्ष्मी मैया दिल थी, तेरा रखना हमरा काम है। हमरे तो 12,000 रुपया भुला गए तो कोई ना कोई लेवे कर को होत, और जे लेलके से ला करके हमार घरवा ना पहुँचा दिल तो हम काहे पहुँचा देवे। चल चुपचाप रख बढ़िया से। तोरा बहिन के रे जो लीलवा लाग गेलो। लीला लाग गेल है, कोची होले जी? धार बहिन के इधर देखी ने सब नेवारिया घिंचल हो, इधरे मालवा रखल हो, मालवा है ना। त ई जेकर गांजवा है से ही ना नेवारिया घींच को होत, नेवारिया घींचत होता त मालवा गिर गेलो होत त लगल लेके चल गेलो। ले रे बहिन के सुम के धन शैतान खा गेलो, हमानी कने कने से लूटपाट के लाई ना ई मजा मार लेलको। नेवारी के गांजा के करे जी, वही ना ले गया होगा। चलिए ना एक से लूट लेते हैं।